सब्सक्राइब कीजिए हमारी चैनल को और इस बेल पर क्लिक करें हमारी वीडियो सबसे पहले देखने के लिए। JK Yadav Films। केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौना देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौना देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। मारी लेबो चाकू दिल में हाथ लेबो चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे छौड़िया फकीर गे मारी लेबो चाकू दिल में हाथ लेबो चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे बचपन के छियो यार गे हम करैरी हो प्यार गे बचपन के छियो यार गे हम करैरी हो प्यार गे घुट घुट के जी हम ले बाऊ गे कलेश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। क्रिया छौड़ी देने रही आस गे चल जाबी जहान हमर तोड़ के भी सवास गे खैने रही क्रिया छौड़ी देने रही आस गे चल जाबी जहान हमर तोड़ के भी सवास गे कहै छौ बनसी धर गे सुधीर के जइमे घर गे कहै छौ बनसी धर गे जइमे सुधीर के घर गे सोनू अजैया फसतौ बड़का केस में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौना देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। जय मां कत्यानी रिकॉर्डिंग स्टूडियो मान JK Yadav Films।